नाज़रीन, अवामी न्यूज़ पारा अवां खे कंहिं ब्रेकिंग न्यूज़ ॾींदा हलूं त कोरोना वायरस सबबि मुल्क में फ़ौतियुनि जो अंग 93 थी वियो। 336 नवां केस ज़ाहिर। मुतासिरनि जो अंग 5374 थी वियो। सिंध सूबे अंदरि कोरोना जा वधीक 93 केस ज़ाहिर थियण बाद मजमूई तौर ते मुतासिरनि जो अंग 1411 थी वियो। सूबे अंदरि हींअर ताईं कोरोना 33 ज़िंदगियूं गड़काए चुको आहे। मुतासिरनि मां 371 ॼणा सिहतयाब थी चुका आहिनि, जेके पंहिंजे घर रवाना थी विया आहिनि। पंजाब सूबे अंदरि वधीक 39 नवां केस ज़ाहिर थियण बाद मुतासिरनि जो अंग वधी 2594 थी वियो। मुल्क में कोरोना वायरस 24 कलाकनि दौरान वधीक 7 हयातियूं खसे वरितियूं आहिनि। नाज़रीन, अवामी न्यूज़ पारां अवां खे कंहिं ब्रेकिंग न्यूज़ ॾींदा हलूं त कोरोना वायरस सबबि मुल्क में फ़ौतियुनि जो अंग 93 थी वियो। 336 नवां केस ज़ाहिर। मुतासिरनि जो अंग 5374 थी वियो। सिंध सूबे अंदरि कोरोना जा वधीक 93 केस ज़ाहिर थियण बाद मजमूई तौर ते मुतासिरनि जो अंग 1411 थी वियो। सूबे अंदरि हींअर ताईं कोरोना 33 ज़िंदगियूं गड़काए चुको आहे। मुतासिरनि मां 371 ॼणा सिहतयाब थी चुका आहिनि, जेके पंहिंजे घर रवाना थी विया आहिनि। पंजाब सूबे अंदरि वधीक 39 नवां केस ज़ाहिर थियण बाद मुतासिरनि जो अंग वधी 2594 थी वियो। मुल्क में कोरोना वायरस 24 कलाकनि दौरान वधीक 7 हयातियूं खसे वरितियूं आहिनि।